آفت اتنی آسان نہیں جتنی نظر آتی ہے۔ اسی طرح سخت مشکلات اور سیلاب زدہ ایریا سے لوگوں کی مشکلات کو کیمرے کی آنکھ سے دکھانا بھی ایک ہنر ہے۔ نمائندہ ٹوڈے نیوز عبدالوحید نے سیلابی پانی سے گزر کر لوگوں کی مشکلات باغی اختیار اور اعلیٰ ایوانوں تک کس طرح پہنچائی، آئیے ملاحظہ کرتے ہیں پروگرام حقیقت یہ ہے ٹوڈے نیوز کی سکرین پر۔ السلام علیکم ناظرین، آپ کا ہوسٹ عبدالوحید اور آپ دیکھ رہے ہیں ٹوڈے نیوز HD حقیقت یہ ہے پروگرام۔ ناظرین، یہاں آپ دیکھ سکتے ہیں کہ پانی جو ہے نا سمندر کی طرح، اور اس طرف بھی یہ پورا گاؤں جو ہے ایک وہ سیلاب متاثرین ہے، تو ان سے ہم بات کریں گے۔ یہ علاقہ جام صاحب روڈ شفیع آباد اس علاقے کا نام ہے، اور UC گنج تڑ ہے۔ تو یہ بروئی کاسٹ ہے، بائی کاسٹ بروئی بلوچ ہے جو ان کا یہ گاؤں ہے۔ تو ان گاؤں والوں سے ہم بات کریں گے کہ کن کن مشکلاتوں کا سامنا ہے اور زندگی کیسے ان کی گزر رہی ہے۔ جی پلاسٹک ہے نا گرمی میں ساڑن تھا، جی جی باقی حالت ॾिसी گرمی में سب बच्चा नंढड़ा मरनि था उस में। جی جی एतिरो थिए भला असांखे तंबू वग़ैरह ॾियनि छा त राशन कयूं, वग़ैरह न मिलियो? राशन वग़ैरह कुझु असांखे कोन मिलियो। हिते जी इंतज़ामिया जेका उहा तव्हां वटि आई आहे? को पुछण वारो न आहे बाबा, केरु आयो ई कोन्हे, को पुछण वारो न आहे। ही सभु घर बर्बाद, सभु घर फैमिली बर्बाद, वेठी है, फैमिली सभु हिते वेठो आहे। पाण ॾिसी थो हालत पाणी ॾिस, चो तरफ़ पाणी आहे, उस ते वेठा आहियूं। हितां विया आहियो केने चयो था मिंट कई वञूं था हाओ था कनि, बसि ॾियनि कोन था। हा पुॼी वेंदा तोखे सामान, अच्छा हा ॾियनि ई कोन था बसि। ٹھیک ناظرین، یہ آپ بھائی کا سنا آپ نے کہ تباہ کن حالت ہے اس گاؤں کی، اور یہ پورا جو ہے علاقہ آپ دیکھ سکتے ہیں کہ دور تک جہاں تک نظر جا رہی ہے وہاں تک جو ہے یہاں پہ فیملیز ہیں، اور بچے اپنے معصوم بچے، اپنی بیٹیاں، مائیں، بہنیں، وہ جو ہے نا انہوں نے بیچاروں نے بٹھائی ہوئی ہیں، لیکن کوئی یہاں پہ انتظامیہ نہیں ہے، کوئی بھی یہاں پہ آنے کو تیار نہیں ہے۔ مزید اور ہیں، ان سے ہم بات کریں گے مزید، وہ بھی آپ کو دکھائیں گے یہاں کے حالات۔ جی سائیں، چھا چوڻ چاہیندو؟ पहिरीं ॻाल्हि हिते घर त तबाह कुन हालत आहे, ऐं इन खां पोइ इहे रस्तनि ते हिते सामान बि पियल आहे, त इन छा गवर्नमेंट सां अपील आहे? उन खां पोइ इंतिज़ामिया जे हवाले सां छा चवंदो? कोई इमदाद वग़ैरह हिते थी या न? साईं, का शइ असां वटि कोन्हे। हालात जेको आहे तव्हांजो साम्हूं आहे, ही सामान पिया आहिनि, ऐं ही घर ॿुॾिया पिया आहिनि। को माण्हू कोन आयो, न UC तरफ़ां, न को फंड वारो, न गवर्नमेंट जो माण्हू, न को ॿियो को अहिड़ो साथी आयो जो मदद करे। ही आला ही चाचा साईं बीठो आहे, ही नंढड़ा आहिनि। ही असांजो घर सामान जेको अन्न हो उहो पुसी वियो, माल मरी वियो, इन खां वधीक कहिड़ो ज़ुल्म थींदो? को बि इंतिज़ामिया न आहे? का शइ तक जा वॾेरा जेके आहिनि, न को भोतार आया। भोतार सभु को पंहिंजो घरनि में एसियुनि में सुता पिया आहिनि। ग़रीब मिसकिन इहो मच्छरनि में लोड़नि पिया, नंढड़ा बीमार आहिनि। को अहिड़ा खोड़ सारा वाक़िया आहिनि जो केरु अचण जे लाइ आहे तयार ई कोन्हे, ऐं दाऊं कुकूं मिसकिन वेठा आहिनि, करनि पिया। चाचो वॾो आहे पर केरु अचण जे लाइ तयारु न आहे। असां ग़रीब छा करे सघूं था? कंहिंखे दांह ॾेई सघूं? तयार ई कोन्हे। ऐं दाऊं कुकूं मिसकिन वेठा आहिनि, करनि पिया। चाचो वॾो आहे पर केरु अचण जे लाइ तयारु न आहे। असां ग़रीब छा करे सघूं था? कंहिंखे दांह ॾेई सघूं था? पाण गवर्नमेंट ॾिसे पियो इंतिज़ामिया, ऐं सभु UC वारा ॾिसनि पिया वोट वठण, त ॿ ॿ टे टे गाॾियूं वॾा था अचनि, ख़ल्क़ पियो अचे। ऐं अॼु त केरु ज़ाहिरी उन्हनि माना आहे न। UC जे माण्हुनि खां ही हालात तव्हांजे साम्हूं आहे। बच्चा दरपदर आहिनि असांजा। ही छा करे सघूं था? असां ग़रीब माण्हू, मिसकिन माण्हू छा करे सघूं था? तव्हांजे साम्हूं आहे थोरो भले हेॾा घरनि जे पाणी ॾिसो। जेकॾहिं घरनि जे अंदरि पाणी न हुजे हा त ही सामान। हिते केतिरा ॻोठ तबाह आहिनि? हिते घणा? किरोड़े ॻोठ आहिनि, खोड़ आहिनि, लखे माण्हू आहिनि। लखे माण्हू ॻोठ इहो ई हालत आहे। रोड छाजी वजह सां हिते भला हिन इलाइक़े में पाणी में वधीक मुतासिर थिया आहिनि? सिमनाला हिते जा साईं, सिमनालो मज़बूत न आहे। सिमनालो होॾां वहे पियो, ॿ टिनि जाइनि त टुटी पियो, हेठि टुटी पियो। गवर्नमेंट जो को माण्हू न आहे। ऐं हीउ पाणी कुझु मींहं जो आहे, कुझु सेक जो आहे। हेठियां सेक निकिरे पियो, मींहं, ऐं किथे लॾो खणी वञूं? का पैसो रुपियो बि न आहे, किथे असां बचा वठी वञूं? को अहिड़ो वाह ई न आहे माण्हू उते वञी सघे। वधीक तव्हां पाण ॾिसी सघो था। नाज़रीन، ये इस इलाके यहाँ के जो मकामी लोग हैं उनकी ये गुफ्तगू थी کہ پہلی بات تو یہاں کے سم نالے وہ ٹوٹے ہوئے ہیں، ابھی تک وہ پانی چل رہا ہے، ان کی گھروں کی طرف آ رہا ہے۔ یہ نافشا جام صاحب ان کے قریب ہے، سخی شفیع آباد اسٹاپ ہے یہ، اور یہ نافشا کا علاقہ ہے۔ نافشا سے تقریباً 8 سے 10 کلو دور جو ہے یہ علاقہ ہے، لیکن یہاں
काफ़ी सारा जो है ना तबाह कुन यहाँ पे हालात हैं और काफ़ी सारे लाखों लोग यहाँ पे मुतासर हुए हैं। सारे जो है ना कुछ यहाँ पे ये लोग रह रहे हैं, इसके अलावा काफ़ी सारे और भी आगे की भी आपको रिपोर्ट देंगे। आपका होस्ट अब्दुल वहीद, टुडे न्यूज़ HD।